राम राम सा। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज री अपनी बात है देशद्रोही। तो एक पुराने जमाने री, पुराने टाइम री बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, पुराने टाइम री एक कोई बात है। अरे। एक कोई राजा हा जको रो नाम हो पृथ्वी सेन। अरे। तो राजा रे नगरी रे मो आपो आपरे पद हा जका दियोड़ा हा, संतरी, मंत्री, सेनापति, मुख्यमंत्री, जो पद वे नी, अबे। वे पद है जका आपो आपरे हेंगो ने सौंपोड़ा। अरे। तो जिण समय रे मो राजा रे पहली संतान हुई। अबे। और वा एक कन्या जन्म लियो। उण टाइम रे मो अड़ने तो कन्या जन्म लियो, अड़ने राजा री रानी री आप जाणो मौत हो गई। अरे। अब एक मिनख तो घर में आयो, अबे। पर एक मिनख गयो। घरों गयो। पर वा राजकुमारी राजा री इकलौती बेटी ही। अबे। और ज्यों त्यों दासियों रे सारे हूँ उण राजकुमारी ने बड़ी करी। अबे। तो लाडकी ही और राजा रे और कोई संतान तो ही कोनी। अबे। तो उणने राजकुमारों जैड़ा कपड़ा पहरावता। अरे। और बा एक राजकुमार री तरह, राजकुमार री भांति बा रहवती। अरे। और रूप री इतनी खूबसूरती ही। तो एक राजा री राजकुमारी ही और वा इकलौती राजकुमारी, उणरी देख रेख बहुत ही अच्छी ही। अबे। तो छोटी ही जणो उणने कई शस्त्र चलावणा, घोड़ा खिलावणा, घुड़सवारी करनी और एक राजकुमार ने किण प्रकार शिक्षा देनी, उण प्रकार उण राजकुमार ने शिक्षित करी। अरे। शिक्षा देनी। तो बा राजकुमारी आपरे उठे सैनिकों रे हाथे हाथे, मतलब तलवारबाजी, तीरंदाजी और घुड़सवारी वगैरह हैंग सीख ली। अरे। तो राजकुमारी शेरवानी पहरे नी, राजकुमार रा कपड़ा पहर, घोड़े रे माथे चढ़ एंड घुड़सवारी करने बहुत दूर दूर तक आ जावती। अरे। एक बार उण नगरी हूँ घुड़सवारी करने वास्ते वा राजकुमारी बहुत दूर तक गई परी। अरे। तो हैंग दन हरीका नी वे, एक समय री बात है। अबे। उण सुनसान जंगल रे मो जोरदार कोई तूफान आयो। अरे। और तूफान रे मो वो घोड़ो है जको तूफान रे हाथे बह गयो। अरे। हलो गोटको आयो, उणरे हाथे हाथे वो घोड़ो दौड़ियो जको राजकुमारी और राजकुमारी कुसुमलता रे हाथे जका भी सैनिक हा नी। अबे। जको रे कहूँ है कि आपस रे में बहुत दूरी होगी। अबे। दूरी हो जणे सैनिक तो राजकुमारी ने ढूंढने में असमर्थ रिया। अबे। राजकुमारी है जको आंधी तूफान रे हाथे हाथे बहुत दूर तक गई परी। अरे। बहुत दूर तक गई, री तो उण नगरी रे माई। अबे। उण नगरी में रही, पण मतलब उण सुनसान जंगल में जको बहुत बाहर तक निकल गई दूर। अरे। क्योंकि राजा री नगरी, राजा पृथ्वी सेन री नगरी जकी बहुत बड़ी ही। तो वो है जको घोड़ो कोई मतलब अनियंत्रित होयो। अरे। एन उणने कठी ठोकर लागी जो घोड़ो उण जंगल में हेठो पड़ गयो। अबे। वो घोड़ो हेठो पड़्यो, बा राजकुमारी दौड़ते घोड़े रे माथे पड़ी जको उणने ही कठई लागी जको बा ई बेहोश होन उण जंगल रे मो पड़ गई। अरे। अब उण सुनसान इलाके रे मो पड़ी राजकुमारी, उठे कदी गियोड़ी नी। अबे। एड़े सुनसान इलाका रे मो जान राजकुमारी पड़ी, राजकुमारी ने कोई होश ही हो कोनी। अरे। एन घोड़ो आपरे मार्ग गयो, राजा रे सैनिक आपरे मार्ग गया परा। अबे। एन राजकुमारी बेहोश होन उठे ही पड़ी हेठी। उणी जंगल में एक कोई घर हो। अबे। उण घर रे मो एक भाई और एक बहन रहता। अरे। भाई सजन और उण बहन रो नाम हो शालिनी। अरे। वारे कहूँ नैन थको रे कोई माँ बाप गया रा, घर रे मो बहुत बड़ी गरीबी ही। अबे। तो जंगल रे मो लकड़ियों काट काट और पेट भरी करने रो काम हो। अबे। तो है जको रोज जंगल में जाणो, बेन अकेली घरे रहे नी। अरे। तो वो है जको रेण बसेरो ही जंगल में बणा दियो और बेन और भाई दोनों आराम रेवे। बढ़िया प्रेम रेवे। वो है जको भाई कहूँ सजन लकड़ियों काटने कठी बारे गेवड़ो हो, पासो आयो जको लकड़ियों कहूँ वो भारो घरूं बारली साइड ऊभो कियो। घरूं बारली साइड भारो ऊभो कियो जको आंधी घणी, तूफान घणो हो। उण तूफान रे मों भारो हो जको वो उड़न घरूं दूर गयो। अरे। तो रात रे आंधी ठंबी ने वो सजन बारे निकल्यो जको उण बळीते रे भारे ने ढूंढण वास्ते अठी उठी फिरे। अरे। सोवणी रात माथे फिरतो फिरतो वो दूर तक गयो, आगे एक लड़की जकी मतलब बेहोश अवस्था रे मों पड़ी। अरे। राजकुमार देखियो, आ लड़की म्हारी बेन तो घरे छोड़न आयो मैं हमें, आ कुण है? अठी उठी उण सजन है जको देखी। अरे। देखी तो आंधी झंखार रे मों तो कोई पहाड़ कोई कईं दिखे ही कोनी। अरे। वो है जको लड़की ने ले एन पीठ रे माथे उठा एन सीधो है जको बेहोश ने आपरे घर लेन आयो। अरे। घर लेन आयो, उणी बेन ही छाली नी उण सजन री। अबे। छाली नी ने कह्यो, बेन, आ जंगल रे मों मने बेहोश अवस्था में मिली है। अरे। तो इणी देख रेख राखणी, जद होश में आवे जणो मने बात करजे, इने पूछ हमासार राख, कठों आई है, किणी बेटी है, कुण है। नी जेड़े तो आपां ने इण बात रो पतो है कोनी। है कोनी। अब कईं पूछो करने, आ तो बेहोश है। अरे। अबे जको बा सजन रे घरे बा लड़की रेवे, सजन देखियो भाई दन ऊगे हागे जगह जान देखों तो खरी। बळीते रो भारो अड़ने गयो जको लेन आवां, आ लड़की इणे हाथे कोनी हो, भळे कोई इणा पग आड़े पाड़े कोई उठे कईं सबूत भळे वे तो जोन तो आवां रात ही रात तो। अरे। सुबह दन ऊगे वो सजन उठे गयो ने घोड़े रा पग उठे हा। अबे। घोड़े रा पग हा न घोड़े रो हंजो नी। अबे। वो जको उठे पड़्यो। घोड़े रे माथे हंजो जको पड़्यो, बळीते रो भारो उठूं ढूंढ लियो, घोड़े रो हंजो बो जको ले परो, वो सजन आपरे कुटिया में आयो। अरे। कुटिया में आयो, आपरे मेल दियो, वो तो आपरे लकड़ियों काटे ने बेसे, घर रो गुजारो चलावे। 3 दिनों बाद रे मों बा लड़की रे जको होश में आई। अबे। लड़की होश में आई, पण लड़की बा बोले कईं नी। तो लड़की है जको होश में आवते ही भाई बैठी हुई नी। अबे। उण समय रे मों छाली नी, सजन री बहन कुसुमलता ने पूछ्यो, आप कुण हो? तो ही बा लड़की नी बोली। अरे। और लड़की इतो ही पूछ्यो, आप कुण हो? उणे बाद रे मों बा लड़की बोली कोनी। अरे। लड़की बोली कोनी, जणो सजन घरे आयो अन अणे जको छाली नी आपरे भाई सजन ने कह्यो, भाई, आज आ लड़की बोली, पण मने इतो ही पूछ्यो कुण हो, जणो मैं कह्यो मैं सजन री बहन हूँ, बाकी तो मैं कईं कह सकूँ। अरे। उणे बाद में आ लड़की बोली कोनी। तो सजन ने ठा कोनी भाई आ लड़की है कुण। पर आपरी बहन ने कह्यो, छाली नी ने, कि म्हारे एक बहन तो थू है और एक सदस्य और घर में कोई आयो रो तो आपणे कईं है, आपी रोटी खाओ जेड़ी ओ ही मिनख है और इणी है जको आपी खाओ जेड़ी रोटी इणी खवाओ। अरे। अबे जको छाली नी, कुसुमलता और सजन बे तीनों ही उण घर में रेवे। अरे। पर सजन रात और दिन मन में विचार देखे, इण लड़की रो परिचय नी होयो, आ लड़की है कुण आखिर? अरे। एक बार सजन रो कोई मित्र हो, अबे। दिलावर नाम। सजन रो कोई मित्र हो, दिलावर नाम हो, और वो दिलावर है जको कदी कदी उण सजन रे घरे आवे। अरे। सजन रे घरे कदी कदी आवे। एक दिन दिलावर उठे आयो, दिलावर बात करी, आ तो आपरी बहन, आ कुण है? आ ई कोई लड़की बेहोश अवस्था में मने मिली ही। पर बेचारी अठे रेवे, बोले आ है कोनी बेहोश अवस्था में। हमें बेहोश तो कोनी, पण आ बोले कोनी, मतलब मून पकड़ियोड़ी कोई। इने तकलीफ भी हो सके, गूंगी भी हो सके, हो सके कोई पढ़ी लियोड़ो वे नी बोले, पर आ म्हारे घरे रेवे, मने कोई तकलीफ है कोनी। अरे। तो दिलावर कह्यो कि नी पूछो तासो आ लड़की है किणी। तो उण लड़की रे बारे में उठे रा जको पुरोहित जी हा नी, अबे। वोने पूछने रो मन रे मों विचार कियो। अब पुरोहित जी ने पूछने रो विचार कियो, अड़ने कईं होयो, उण नगरी है नी, राजा पृथ्वीसेन री बा नगरी ही। अबे। उण नगरी रे माथे पड़ोसी राजा मित्रसेन हा। अबे। जको हमलो कर दियो। अबे। पड़ोसी राजा मित्रसेन हमलो कियो। राजा पृथ्वीसेन रो एक मंत्री हो जिणरो नाम मदन हो। अबे। मदन रे कहणे हूँ उण मित्रसेन हमलो कियो और राजा पृथ्वीसेन ने बंदी बणा दिया। अबे। अब राजा पृथ्वीसेन रे एक तो बहुत बड़ो दुख हो कि उणी लड़की राजकुमारी बा है जको पासी घरे नी आई। अबे। और दूसरी बार में उणे जको पड़ोसी राजा मित्रसेन हमलो कर दियो। अमलोखन, राजा फतेहसेन ने बंदी बना दिया और बंदी बना उन्हें जेल में बंद कर दिया। अब राजा पृथ्वीसेन ने जेल में बंद कर दिया, उठे जको मित्रसेन हमलो कियो, मदन ने कह्यो, मदन आप राजा बन जाओ और आप राजा बन म्हारे जको नेतृत्व में आपने राजपाट चलावणो। तो मदन तो एक मंत्री हो राजा पृथ्वीसेन रो, एन आज है जको पड़ोसी राजा, दुश्मन राजा रे सहायता हूँ वो राज्य हड़प परो आप खुद है जको राजा पृथ्वीसेन री गादी रे माथे जान बैठ गयो। अरे। और उठे परो बैठ अबे जको वो राजा मित्रसेन रे नेतृत्व में वो राजपाट चलावे। अरे। अब मदन रे मन रे मो कई तरह री अभिलाषा हो। अरे। मदन कह्यो भाई, राजा रे एक राजकुमारी ही। अरे। अब राजकुमारी ही कुसुमलता, बा कठे? उण कुसुमलता रो पतो लगाओ और कुसुमलता रो पतो लगाओ, एन उणे बाद रे मो मैं उण कुसुमलता रे हाथे ब्याव करूं। अरे। अब है जको राजा रे मन रे में तो एड़ी बात आई। एन राजा रे मन रे में एड़ी बात आई, राजा बो तो मदन तो राजा बन गयो। अब है जको आपरे आगे कोई हाली बालदी नौकर साकर हा नी। वाने सबों ने कह्यो, जको भी कुसुमलता रो पतो बतावे या कुसुमलता ने म्हारे कने लावे, जके ने राजकोष हूँ मुंडे मोंगियो दे देऊँ। एन उन्हें जको न्याल ईज कर देऊँ, कोई बात री कमी नी लागे। अरे। अब है जको उण नगरी रे मो कई लोग उण कुसुमलता रे चक्कर रे मो कई फिरे, क्योंकि आज राजा मदन ने ले जान कुसुमलता रा समाचार देवो या कुसुमलता ने ले जान सौंप देवो, तो आपने मालामाल कर देई। अरे। आप ही एक छोटा मोटा राजा जैड़ा राजा बन जाओ, क्योंकि धन संपत्ति कने घणो ही होई। अड़ने जको वो सजन रो मित्र दिलावर हो नी। अबे। उणी आ बात हुणी, वो ही है जको राजकुमारी कुसुमलता रे खोज रे वो निकल गयो। अरे। अड़ने जको उण सजन मन में विचार देख्यो, आपे राजपुरोहित जी ने जान पूछो तो खरी, आ लड़की है कुण? वे राजपुरोहित जी हा जका राजा पृथ्वीसेन रे सपोर्ट में हा। अबे। वे नी चावता कि राजा जेल में रेवे, अठे जको ओ दुष्ट मंत्री मदन राजपाट चलावे, मैं जको इने आगे नौकरी करूं, कदे ही नी करूं। मैं नौकरी करूं, मैं जको जिण सभा रे में जाऊं, उण सभा रे में राजा पृथ्वीसेन बैठा हुवे तो जाऊं। अरे। नी तो आपने उठे जावणो ही कोनी। अड़ने सजन सीधा है जको आपरी बहन शालिनी और कुसुमलता रे हाथे पुरोहित जी कने गया। अरे। पुरोहित जी ने जान कह्यो, पुरोहित जी, आ लड़की है, मने जको जंगल रे में बेहोश अवस्था में मिली, आ बोले है कोनी, आ है कुण, इने परिचय आप बता सको? अरे। एन पुरोहित जी री नजर पड़ी उण कुसुमलता रे माथे, एन उणे सजन ने कह्यो, सजन, आ तो राजा पृथ्वीसेन री राजकुमारी कुसुमलता है। अरे। इणी ओळखाण, ओळखाण तो इणे गळे रे में जको एक राखड़ी पेरोड़ी है नी। अबे। एक बार राजा पृथ्वीसेन यज्ञ कियो। अबे। उण यज्ञ रे में 108 ब्राह्मण बुलाया। अबे। पर उण यज्ञ रे में मेन आचार्य है जको मैं हो। अरे। तो उण यज्ञ करियो उण टेम रे में आ राजकुमारी कुसुमलता ही। अबे। राजा री राणी तो बैठोड़ी ही कोनी। तो कुसुमलता ही जणो ओ है जको मैं इनाम रे तौर माथे एन कुसुमलता रे गळे रे में ओ पहरा दियो। अरे। अबे जको ओ जो गळे रे में पहरोड़ो है नी, ओ म्हारे हाथ में देवड़ो जणो मने ठा है के राजकुमारी ने दियो, बीजे नी कोनी। अबे। है आ राजकुमारी, बोलो चाहे मत बोलो, पर आपने एक बात रो ध्यान राखणो पड़ी। अबे। राजा पृथ्वीसेन ने जेल में बंद कर दिया। अबे। दुष्ट मंत्री मदन हो जको राजगद्दी रे माथे बैठो है। अरे। एन उण एड़ो ऐलान कियो है कि जको भी राजकुमारी कुसुमलता रो पतो बतावे, उणे मुंडे रे मांगियो राजकोष इनाम दे देऊं। अरे। इण वास्ते म्हारो कहणो मानो तो कुसुमलता ने थे जको कोई अच्छी ठिकाणे ले जान बणा दो या थे अठूं है जको जाओ परा। उणमें ही है जको थोरो अन कुसुमलता दोनों री भलाई है, बाकी तो बहुत दोरो काम है। अरे। ओ है जको सीधो घरे गयो, घरे गयो, अड़ने है जको वो दिलावर सजन रो मित्र दे, उणे जको सजन रे घरे। अबे। सजन रे घरे जान, सजन ने हमासार पूछ्या न कह्यो, आ लड़की बोली कोनी? बोली तो है कोनी। परिचय? परिचय तो राजा री राजकुमारी है कुसुमलता। अरे तो हमें क्यों सूको? राजा री राजकुमारी कुसुमलता थोरे कने है, तो हालो आपे राजा रे दरबार में। और उठे रो अपना नवा राजा मदन है, और राजा मदन ने जान आपे समाचार सुणावन, इन राजकुमारी ने हूंप दो कन। अरे। आपणे ने कई करनो। एन आपणे मुंडे रे मोंगियो है जको धन संपत्ति देई, आपे तो न्याल हो जाओ, न्याल। अरे। इणूं बतो आपणे कहूं सही जी, आज तो आपणे घरे लक्ष्मी आवे। एन उण सज्जन कह्यो, नहीं भाई, आ बहुत गलत बात है, क्योंकि राजा पृथ्वी सेन है जको ने जेल में बंद कर दिया, वो दुष्ट मंत्री है जको राजगद्दी माथे बैठो है। एन मैं कुसुमलता ने सौंप देऊं, कऊं ठा उण हाथे केड़ो व्यवहार करे, मने बढ़िया नहीं लागे। और मैं नहीं चाहूँ, मैं रुपयों रे लालच में कोई लड़की है जको उण हाथे मैं गलत व्यवहार नहीं करणो चाहूँ। अरे। इण वास्ते उण दिलावर ने कह्यो, भाई, मैं जको थारी बात ने सहमत नहीं हूँ। अरे। दिलावर आपरे घरे गयो, पर रात भर उणने नींद नहीं आई। अरे उण मन में विचार देख्यो, ओ अपणो मित्र है जको तो अपणी बात माने है कोनी, क्यों नी आपे है जो कोमड़ो ठा दो। अरे। एन जान चुपचाप समाचार दे दो, अन राजा है जको कुसुमलता ले जाई, एन आपां ने मुंडे रे मांगो इनाम दे दे। ओ दिलावर रातों रात है जको सीधो राजा पृथ्वी सेन रे दरबार में गयो, जठे राजा है जको मंत्री बणोड़ा बैठा। अरे। ओ मदन जान है जको मदन ने प्रणाम किया, दिलावर कह्यो, हे राजन, मैं आपने बहुत शुभ समाचार सुणावण वास्ते आयो। अबे। केड़ा शुभ समाचार? जको ने सुणो जणो आप ही बहुत बड़ा राजी हो जाओ। अरे। तो ये समाचार केड़ा भाई, के जण ठा पड़ी के वो राजकुमारी कुसुमलता रो पतो लाग गयो। अरे। नगरी बारले पाए एक घर है सज्जन रो, सज्जन रे घरे बैठी है और मैं मारे खुद आंखें देखने आयो। अरे। पर वा तो बोले कोनी, उणने तो कंठ गयो परो है नी, वा बिल्कुल बोले आप नी, मूंद पकड़ियोड़ी है। अरे। तो मदन कह्यो, रे साईं, मूंद पकड़ियोड़ी तो कहूँ, यो किणी भी हालत अठे मारे कन लाओ जकी बात करो। अरे। तो दिलावर कह्यो, एकले ने तो मने वो सज्जन धारे कि नहीं धारे, आपरे सैनिक हाथ मेल दो, मैं पतो बता देन घरे जातो रहूँ। अरे। तो राजा मदन आपरा 10-15 सैनिक उण दिलावर हाथ भेज दिया, जाओ, एन राजकुमारी ने पकड़ मारे दरबार में लेन आओ। अरे। पसे मुंडे रे मांगियो थाने दे दे। वो दिलावर एन मदन रा 10-20 सैनिक बे रवाना होया, अड़ने अड़ने सज्जन ने ठा पड़ गयो। अबे। के दिलावर ने बात करी, दिलावर री बात अब राखी कोनी, दिलावर है जको इने बात आगे फैला दई, एन वो न मती वो राजकुमारी ने अठूं ले जाई। अरे। अब उण रातों रात आपरी बहन ने कह्यो, अठूं निकलो जकी बात करो। अबे। राजकुमारी ने हाथ ले लो, आप अठूं निकलो, क्योंकि वो दुष्ट आ जाई। एन आयो जणो राजकुमारी ने पकड़न लेन जाता रही। अरे। एन ओपी है जको कि नहीं हवाले कर परो, ओ पाप रा भागी नी पड़ो। रातों रात घर ताला बीजा लगा। एन दिलावर है जको उण राजकुमारी कुसुमलता और आपरी बहन शालिनी लेन उठूं है जको निकल गयो। अबे। अब जाणो कठे इण बात रो कोई पतो नहीं है, पर अठूं निकलो जकी बात करो। उठूं है जको दौड़ गया। अड़ने वो दिलावर 10-15 सैनिकों ने लेन दे है जको सज्जन रे घरे, पण सज्जन रे घरे ताला लागोड़ा। अरे। अठी अठी देख्यो, सज्जन उठे है ही नहीं, सैनिकों कह्यो, भाई कठे गयो? ताला लागोड़ा, हो सके मो हुई बे ताला तोड़ दे के तो यो हा कोनी उठे। उण सज्जन उठे देख्यो कोनी जणो उण दिलावर उण जका राजा, उण मदन रा सैनिक ने, उण के अठी अठी वही ढूंढो देखो, जंगल में ढूंढते ढूंढते फिरता फिरता जो काया कंक होया, पण जो कुसुमलता रो सज्जन रो उन्होंने पतो लागो को। बे थाक ने जो राजा रे दरबार में गया, वो दिलावर ही राजा रे दरबार में गयो, राजा ने कह्यो, महाराज, ही तो उठे, पण हमें तो उण परिवार रे में कोई सदस्य है नहीं, बे गया कठे? अरे। राजा मदन बहुत बड़ा क्रोधित हो, एन दिलावर ने कहे, दिलावर, थे जो झूठो झांसो दियो, एन सैनिकों ने खोटी किया, एन मने जो राजी करने वास्ते थे झूठो ही बात करी है, इण वास्ते नहीं है जो राजा पृथ्वी सेन ने जोड़े जेल में बंद कर दो। अरे। एन उन्हें जो झूठ बोलने रे अपराध रे में राजा मदन दिलावर ने जेल में बंद कर दियो। अरे। अड़ने राजकुमारी कुसुमलता उण सज्जन रे हाथे हाथे, शालिनी रे हाथे हाथे बहता बहता एक नगरी जठे राजा सत्यवीर राज करे। अरे। राजा रो नाम ही सत्यवीर हो और राजा सत्य हा न वीर भी हा। अरे। बहुत बड़ा राजा हा, सत्य रे माथे हालण आला और बहुत बड़ा वीर भी हा। अरे। उण नगरी रे मो भाई सज्जन और शालिनी कुसुमलता पूगा है। अरे। अन उठे जान है जको दे राजा सत्यवीर दरबार। राजा सत्यवीर दरबार में जान उण सज्जन कह्यो, राजन, मारो नाम सज्जन है। अबे। और मैं आपरे नगरी रे मो रहणो सूं। सत्यवीर कह्यो, थे आया कठूं? सज्जन कठूं आयो भाई, थारे हाथे कोण है? दो स्त्रियों के आ मारी छोटी बहन शालिनी है। अरे। दूसरी महाराज, आ राजा पृथ्वी सेन री राजकुमारी कुसुमलता है। अरे। अरे सज्जन, कुसुमलता और राजा पृथ्वीसेन री राजकुमारी, बहुत ही बढ़िया बात है। और भला पधारिया, पण आपरे हाथे कीकर है? अरे। जणो उण सारी बात बताई, महाराज, म्हारे हाथे कीकर है, मैं सारी बात बताऊं। आ कुसुमलता मने बेहोश अवस्था में मिली और मैं जको म्हारी कुटिया में लेन गयो। अबे। और मने इण बात रो पतो कोनी कि आ राजा पृथ्वीसेन री राजकुमारी कुसुमलता है। अरे। जद मैं तो उठे रा राजपुरोहित जी आपां ने पूछ्यो जो पतो लागो, पण अठीने राजा पृथ्वीसेन रो एक मंत्री हो, जिणरो नाम हो मदन। मदन बहुत बड़ो दुष्ट मंत्री निकलियो और पड़ोसी राजा मित्रसेन री सहायता ले एन पृथ्वीसेन री नगरी रे माथे हमलो कियो। राजा पृथ्वीसेन ने जेल में बंद किया एन आप खुद है जको उठे राजा बण बैठ गयो। अबे। और उण नगरी रे में एड़ो ऐलान करियो कि राजकुमारी ने ले जान उण मदन ने देवे, एन खुद राजा बण बैठो। अबे। एने उठे राजा ने होंप दे तो उणने मुंडे रे मांगियो इनाम दे दे। अरे। पर मैं नी चाहूँ कि राजकुमारी ने मैं उण दुष्ट रे हाथ में सौंप। अरे। सत्यवीर ने बहुत बड़ो अफसोस होयो, पैरों तले जमीन खिसकी। अबे। राजा सत्यवीर कह्यो, पृथ्वीसेन तो म्हारा बहुत बड़ा मित्र है और म्हारे मित्र री बेटी कुसुमलता आ म्हारी बेटी है। अबे। पर उण दुष्ट मंत्री मदन रो एड़ी बड़ी हिम्मत जो है जको राजा ने जेल में बंद कर दिया, खुद है जको छत्रियों ने लान हमलो करान आप राजा बण बैठो है। अबे। अब तो मैं इण बात रो बदलो लेऊं और मदन ने जेल में बंद करूं और राजा है जको पृथ्वीसेन ने राजपाट पासो दिराऊं। अबे। अब राजा सत्यवीर आपरी फौज तैयार करणी शुरू करी। अबे। फौज तैयार करणी शुरू करी, पण बा कुसुमलता तो आप जणो मूंद पकड़ेड़ो, बोले ही नी। अबे। अड़ने सैनिक है जको तलवार न तीरंदाजी न तलवार चलावणी सीखे न घुमावे न, अड़ने कुसुमलता री नजर पड़ी न जर दे तो एक तलवार पड़ी, लीनी हाथ रे मों। अबे। तलवार लेन बा तलवार लावणी शुरू करी है। उण समय मों बा है जको उण खेमे रे मों एक कोई घोड़ो हो। अबे। घोड़ो अन वो ही घोड़ो उण कुसुमलता रो हो। अबे। एन वो घोड़ो एकदम ये तलवार बा घुमावते देख न घोड़ो दौड़ न उण कुसुमलता रे कने आयो। अरे। कुसुमलता उण घोड़े ने देखने जको ये बात भरी, एन घोड़ो है जको एकदम शांति ऊभो रियो पाड़े। अरे। एन कुसुमलता घोड़े ने देख न बा बोली, ओ म्हारो घोड़ो है। अबे। एन उण समय रे मों सजन कह्यो, आप अब बोलिया हो, ओ घोड़ो किणो? के घोड़ो म्हारो ही है। अबे। एन जंगल रे मों घोड़ो म्हारे विसड़ गयो, जणो म्हारी बोलणे री ताकत नी पड़ी। अरे। पर म्हारे पिताजी ने जेल में बंद करन जको दुष्ट राजपाट चलावे है, उण दुष्ट ने अब मैं छोड़ूं नी। अबे। सत्यवीर कह्यो, बेटी, इण युद्ध रे वास्ते मैं तैयारियों करूं, लेकिन सजन रो ईशान कदी पोंतरजे मती। सजन बहुत बड़ो पुरुष है। उण राजकुमारी कुसुमलता कह्यो, मने इण बारे में सब पतो है और म्हारे लिए तो, म्हारी सुरक्षा रे वास्ते तो आपरो जीवन दाव माथे लगा दियो। अरे। इणे मैं नी पोंतरूं, पर पहली पर तो म्हारे पिताजी ने जको जेल में छुड़ाओ और वो राजपाट पासो दिराओ। अरे। अड़ने राजा सत्यवीर राजकुमारी कुसुमलता रे नेतृत्व में आपरी फौज रवाने करी। अरे। क्योंकि वा राजकुमारी कुसुमलता युद्ध रे में प्रवीण होगी, क्योंकि उणे जको तीर चलावणा आवता, घोड़ा चलावणा आवता, उणे तलवार चलावणी आवती। आगे आगे कुसुमलता और लारे लारे वा फौज एन राजा पृथ्वीसेन री नगरी री दोळी घेरो घालियो। अरे। राजा मदन ने ठा पड़्यो कि आपणी नगरी रे माथे हमलो होयो। आपरी फौज तो तैयार करी, पण फौज पूरी लोकप्रिय फौज ही कोनी, तैयार नी हुई, जद तक है जको मदन ने उठे बंदी बणा लियो। अरे। राजा मदन ने बंदी बणा एन उठे जको बांध एन राजा पृथ्वीसेन ने छुड़ान उण दरबार में लाया कि महाराज, ओ आपरो अपराधी। राजा पृथ्वीसेन देखे तो अपणा मित्र राजा सत्यवीर और हमें राजकुमारी कुसुमलता ही उठे खड़ी। अरे। और राजा सत्यवीर और राजा पृथ्वीसेन दोनों गले मिलिया है। अरे। और अपराधी मदन हो जके ने जेल में बंद कियो, कि जिंदगी भर ओ सो हड़तो, क्योंकि अण बहुत बड़ी दुष्टता करी। अरे। और जित्ता मिनखे उण मदन रो सहयोग करियो, जको ने हेंगो ने पकड़न जेल में बंद किया। अरे। और जका निर्दोष प्रजा ही, वोने कोई प्रकार री सजा को दीनी नी। और राजा पृथ्वीसेन आपरी नगरी, आपरी राजगद्दी पासी हंभाळी। अरे। अड़ने जको राजा सत्यवीर वा कुसुमलता रे बारे में सारी बात बताई, कुसुमलता आपरी सारी बात बताई और उणे मों ओ सब श्रेय उण सजन ने जावतो। अरे। और राजा पृथ्वीसेन बहुत बड़ा खुश हुआ और कह्यो, आपरे हाथे आ लड़की कुण है? सजन कह्यो, महाराज, म्हारी छोटी बहन छालिनी है। भाई। अच्छा, छोटी बहन छालिनी है क्या? तो आपरो ब्याव बीजो होयोड़ो है? सजन कह्यो, नहीं, बिल्कुल। आपरी बहन रो? नहीं होयोड़ो है। तो राजा कह्यो, मैं एक सवाल नोखूं, आप म्हारी बात राखो? बिल्कुल महाराज, आपरी बात क्यों नी राखूं? अरे। राजा पृथ्वीसेन कह्यो, म्हारी आ बेटी कुसुमलता है इण कुसुमलता रो ब्याव मैं आपरे हाथे करवा दूं। अरे। और उणे बाद रे मों राजपाट, धन, दौलत, वैभव, ओ हैंग आपरे और मैं फेरूं भगवान री माला। माला। राजा पृथ्वीसेन आपरी बेटी कुसुमलता रो ब्याव उण सजन रे हाथे करवायो और सजन री बहन शालिनी ही जकी रो ब्याव राजा सत्यवीर है जको रे एक राजकुमार हो जको रे हाथे करवा दियो। और वे वैसे ही प्रेमी हा, अब वारो बहुत बड़ो गहरो रिश्तो हो गयो और सजन एक राजकुमार बण और कुसुमलता रे हाथे ब्याव कीनो और आपरी बहन शालिनी रो ब्याव राजा सत्यवीर राजकुमार हा जको रे हाथे करवा दियो। अड़ने तो राजा सजन बण गया और राजा पृथ्वीसेन आपरो संन्यास धारण कियो एन भगवान री माला फेरे। एन अड़ने जको राजा सजन और रानी कुसुमलता आपरे आराम में रेवे और खाया पिया राज किया। जका दुष्टता करी, जका जको राजपाट छीनने री कोशिश कियो, वे तो आज भी जेल में हड़े है। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे, वीडियो पसंद आए तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपने हर रोज इण चैनल माथे बहुत ही पुराने जमाने री, बूढ़ियो बडेरो री, ज्ञानवर्धक कहावती बात, ऐतिहासिक बातों सुणावों। आप बड़े चावों, बड़े प्रेम रे हाथे बातों सुणने वास्ते आपने ढेर सारी शुभकामनाओं, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत धन्यवाद। दोस्तों, जेड़ो आप प्यार दे रिया हो, एड़ो ही प्यार आप देता रहिजो और आपरो आशीर्वाद हमेशा एड़ो बनाए राखजो, क्योंकि दोस्तों, ओ सब आपरो ही प्यार है। आप अच्छा अच्छा कमेंट करो और आप ज़्यादा से ज़्यादा वीडियो ने शेयर करो, ताकि और भी लोग भाई सैण इन बातों ने सुण सके। तो आप निरंतर इन चैनल रे हाथे जुड़्योड़ा रहिजो और मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।